टंडलायार में इंतज़ामिया तरफ़ां जिते मुस्तक माण्हुनि खे राशन फ़राहम करण जो सिलसिलो जारी आहे, उते ज़िले इंतज़ामिया ख़ुसूसी तौर खजड़नि फ़क़ीरनि खे पिणु राशन फ़राहम कयो। टंडलायार जे असिस्टेंट कमिश्नर शबीर जान जिस्कानी ऐं वापारी अॻुवाण मामा रतनलाल लालवाणी खजड़नि फ़क़ीरनि खे राशन फ़राहम कयो। इन मौक़े ते फ़क़ीरनि जो चवणु हुयो त इंतज़ामिया जा थोराइता आहिनि जोखे हिन मुश्किल घड़ी में राशन फ़राहम कयो वियो आहे। खुशी पई थिए, असांखे राशन बि मिलियो आहे, ऑफिसरनि असांजी ख़बरचार बि वठी, एतिरा ॾींहं थिया असां घर में वेठासीं, न केॾा आयासीं न वियासीं, पर शुक्रगुज़ार था करियूं इन ऑफिसरनि जो। केरु कोन आयो बा, अलाह ख़ुशि करे तव्हांखे, अलाह आबाद करे। असांजी इहे दुआ फ़क़ीरनि जी आहे, अलाह करे ख़ुशि हुजो। असांजी सार सबर वरिती आहे, अलाह करे ख़ुशि हुजो। इन मौक़े ते SDM शबीर जान जिस्कानी ऐं वापारी अॻुवान रतनलाल जो चवणु हुयो त हुननि इंसानी हमदर्दी तौरु फ़क़ीरनि खे सामान फ़राहम कयो आहे। लॉकडाउन खे एक्सटेंड थींदे तक़रीबन महीनो थी वियो आहे, त अलहमदुलिल्लाह असां हर काउंसिल ऐं हर जेको आहे शहर में विराईंदे, जीअं त टंडोलियार शहर जे अंदरि असांजी जेका नोटिफाइड कमेटी आहे उनजो बींग ए कन्वेनर असांजो मिनारिटी कम्यूनिटी जो मेंबर ऐं ताजर इतिहाद जो जेको चेयरमैन आहे मामा रतन, उन इन्हनि जी निशानदेही कई त भई असांजी जेका ख़्वाजा सराजी कम्यूनिटी बि आहे जेका टंडोलियार शहर में रहे थी, जिन्हनि खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे या उन्हनि ताईं केरु अञा ताईं पहुतो न आहे, त असांजो मौक़िफ़ बि इहो हो त भई जेके बि माण्हू मुस्तहिक़ आहिनि पहिरीं उन्हनि ताईं पहुचणु घुरिजे। ही बि असांजे क़ौम जा हिसा आहिनि जेके ख़्वाजा सर आहिनि, असांजे शहर जा रिहाइशी आहिनि, इहे बि परेशान हुआ त अॼु वेही इहो तइ कयोसीं असांजे इस हिसाब सां गॾु त इन्हनि खे बि राशन पहुचायो वञे। टंडलायार जे DC लोहारनि ऐं फ़नकारनि बाबति रिपोर्ट नशर थियण खां पोइ फ़नकारनि ऐं लोहारनि बि पिणु सामान विरायो आहे, जॾहिं त टैक्सी ड्राइवरनि पिणु मुतालबो कयो आहे त 200 खां वधीक माण्हुनि खे राशन फ़राहम कयो वञे। कैमरामैन जान मोहम्मद समझो सां गॾु नसीब नड़ियो, सिंध TV न्यूज़ टंडोलायार।